श्री गणेशाय नमः। अथ श्री ब्रह्मांड विजय श्री शिव कवच। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभागो श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणम्। पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनम्। स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम्। अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया। बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः। त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाधीशः। यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः। यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयं। अगस्त्यश्च पुलस्त्यश्च अभवद् विश्वपूजितः। श्रीशिवकवच। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैरृत्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयं। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः। इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं। दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं। यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेद् ध्रुवम्। तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्।
कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशी कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेत् ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुम् शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री उमामहेश्वर स्तोत्रम्। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुरधराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चिविष्णुवेन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुख्यैरभिवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कङ्कालकल्याणवपुरधराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामभृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणबद्धहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यं शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। अथ श्री महाकाल स्तोत्रम्। नमस्यामि महाकालं सर्वसम्पत्तिदायकं खर्वं लम्बोदरं नीलम् अष्टनागविभूषितं द्विभुजैकमुखं वीरं कपालकृतशेखरं व्याघ्रचर्मकटिवेष्टं शतार्धमुण्डमालिनं भावाभावपरिच्छिन्नं जगत्सम्बोधकारकं सर्वभावात्मकं नाथं जगन्नाथ नमोऽस्तु ते। कृष्णवर्णं महातेजं सिद्धसाधकरक्षकं
कर्तिकपालिनं नाथं महाकाल नमोऽस्तु ते। व्याघ्रचर्माम्बरधरं महाक्रोधस्वरूपिणां द्वादशादित्यसङ्काशं महाकाल नमोऽस्तु ते। महादंष्ट्राकरालास्यं ललज्जिह्वं शभैरवं महारक्ताभनयनं महाकाल नमोऽस्तु ते। बिभ्रन्नरशिरोमालां नागराजविभूषितं श्मश्रुतुन्दिलकं वन्द्यं महाकाल नमोऽस्तु ते। सभ्रूभङ्गत्रिनेत्रं च ऊर्ध्वपिङ्गोर्ध्वकेसरं युगान्तानलपुञ्जाभं महाकाल नमोऽस्तु ते। त्राशकं सर्वदैत्यानां शृङ्मांसभक्षकं रक्षितारं भक्तिमतां महाकाल नमोऽस्तु ते। सिद्धिसाधनमन्त्रस्य विहेठिज्यनराशनं युगमस्याश्वासदातारं महाकाल नमोऽस्तु ते। संसारजलधिः पारं नौकायानैकगामिनी नौकायाने स्वतेजास्त्वं महाकाल नमोऽस्तु ते। महाकालस्तवं चैतत् यः पठेत् भक्तिमान् नरः भयार्तो मुच्यते भीतिः अरिचिन्ता निवर्तते। महाकालं नमस्कृत्य यथोक्तकुलजन्मतः तेन सुजन्मा भवति सर्वसिद्धिपरायणः। अथ श्री शिवताण्डव स्तोत्रम्। जटाटवीगलज्वलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरवयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम। धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षघोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि। सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभुः भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः। ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः। करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलत् धनञ्जयाहुतिकृत प्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम। नवीनमेघमण्डले निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्धकन्धरः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्यसिन्धुरः कलानिधानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः। प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे।
अखर्व सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम् स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयत्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसत् विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवाट् धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गत्वङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तितो प्रचण्डताण्डवः शिवः दृशिद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्त्रयोर् गरिष्ठरत्नलोष्ठयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषोः प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विलोललोललोचनोललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ भक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसान समये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजन परं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। अथ श्री चन्द्र कवच अस्य श्री चन्द्र कवच स्तोत्र मंत्रस्य गौतम ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री चन्द्रो देवता चन्द्र प्रीत्यर्थं जपे विनियोगः। समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम् एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभम् शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चन्द्रमः पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं क्षपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कण्ठं च मे सोमः स्कन्धे जैवात्रिकस्तथा करौ सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कटिं पातु सुधाकरः ऊरू तारापतिः पातु मृगाङ्को जानुनी सदा अब्धिजः पातु मे जङ्घे पातु पादौ विधुः सदा सर्वाण्यन्यानि चाङ्गानि पातु चन्दूखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकम् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्री चन्द्र स्तोत्रम् नमश्चन्द्राय सोमाय इन्दवे कुमुदबन्धवे विलोहिताय शुभ्राय शुक्लाम्बरधराय च त्वमेव सर्वलोकानाम् आप्यायनकरः सदा क्षीरोद्भवाय देवाय नमः शङ्करशेखर युगानां युगकर्ता त्वं निशानाथो निशाकरः संवत्सराणां मासानां ऋतूनां तु तथैव च ग्रहाणां च त्वमेकोषि सौम्यः सोमकरः प्रभुः ओषधीपतये तुभ्यं रोहिणीपतये नमः। इदं तु पठते स्तोत्रं प्रातरुत्थाय यो नरः दिवा वा यदि वा रात्रौ बद्धचित्तो हि यो नरः न भयं विद्यते तस्य कार्यसिद्धिर्भविष्यति अहोरात्रकृतं पापं पठनादेव नश्यति द्विजराजो महापुण्यस्तारापतिर्विशेषतः
ओषधीनां च यो राजा स सोमः प्रीयतां मम। श्री सांब सदाशिव महाकाल चंद्रदेवार्पणमस्तु। अथ श्री ब्रह्मांड विजय श्री शिव कवचम्। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं। नारायण महाभागो श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः। ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणम्। पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते। दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनम्। स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम्। अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया। बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः। त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाधीशः। यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः। यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयम्। अगस्त्यश्च पुलस्त्यश्च अभवद् विश्वपूजितः। श्रीशिवकवचम्। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैररित्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयम्। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः। इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतम्। दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितम्। यदि स्यात् सिद्धकवचो
रुद्रतुल्यो भवेद् ध्रुवम्। तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम्। अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशी। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः। सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेत् ध्रुवम्। इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुम्। शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री उमामहेश्वर स्तोत्रम्। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुरधराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चिविष्णुविन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुख्यैरभिवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्याम् अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कङ्कालकल्याणवपुरधराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामभृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणबद्धहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। स्तोत्रं त्रिसन्ध्यं शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। अथ श्री महाकाल स्तोत्रम्। नमस्यामि महाकालं सर्वसम्पत्तिदायकं खर्वं लम्बोदरं नीलम् अष्टनागविभूषितं द्विभुजैकमुखं वीरं कपालकृतशेखरं व्याघ्रचर्मकटिवेष्टं शतार्धमुण्डमालिनं भावाभावपरिच्छिन्नं जगत्सम्बोधकारकं सर्वभावात्मकं नाथं
जगन्नाथ नमोऽस्तु ते। कृष्णवर्णं महातेजं सिद्धसाधकरक्षकं कार्तिकपालिनं नाथं महाकाल नमोऽस्तु ते। व्याघ्रचर्माम्बरधरं महाक्रोधस्वरूपिणां द्वादशादित्यशङ्काशं महाकाल नमोऽस्तु ते। महादंष्ट्राकरालास्यं ललज्जिह्वं शभैरवं महारक्ताभनयनं महाकाल नमोऽस्तु ते। बिभ्रन्नरशिरोमालां नागराजविभूषितं श्मश्रुतुन्दिलकं वन्द्यं महाकाल नमोऽस्तु ते। सभ्रूभङ्गत्रिनेत्रं च ऊर्ध्वपिङ्गोर्ध्वकेसरं युगान्तानलपुञ्जाभं महाकाल नमोऽस्तु ते। त्राशकं सर्वदैत्यानां शृङ्मांसभक्षकं रक्षितारं भक्तिमतां महाकाल नमोऽस्तु ते। सिद्धिसाधनमन्त्रस्य विहेठिज्यनराशनं युगमस्याश्वासदातारं महाकाल नमोऽस्तु ते। संसारजलधिः पारं नौकायानैकगामिनी नौकायाने स्वतेजास्त्वं महाकाल नमोऽस्तु ते। महाकालस्तवं चैतत् यः पठेत् भक्तिमान् नरः भयार्तो मुच्यते भीतिः अरिचिन्ता निवर्तते। महाकालं नमस्कृत्य यथोक्तकुलजन्मतः तेन सुजन्मा भवति सर्वसिद्धिपरायणः। अथ श्री शिवताण्डव स्तोत्रम्। जटाटवी गलज्वलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरवयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षघोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभुः भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलत् धनञ्जयाहुतिकृतप्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डले निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्धकन्धरः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्यसिन्धुरः कलानिधानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरं
स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे। अखर्व सर्वमङ्गलाकलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतम् स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे। जयत्वदभ्रविभ्रमोभ्रमद्भुजङ्गमश्वसत् विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवाट् धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गत्वङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तितो प्रचण्डताण्डवः शिवः। दृशिद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्त्रयोर् गरिष्ठरत्नलोष्ठयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषोः प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम्। कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विलोललोललोचनोललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्। इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम्। हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्। पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। अथ श्री चन्द्रकवचम्। अस्य श्री चन्द्रकवचस्तोत्रमन्त्रस्य गौतम ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री चन्द्रो देवता चन्द्रप्रीत्यर्थं जपे विनियोगः। समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम्। एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभम्। शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चन्द्रमः पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं क्षपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कण्ठं च मे सोमः स्कन्धे जैवात्रिकस्तथा करौ सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कटिं पातु सुधाकरः ऊरू तारापतिः पातु मृगाङ्को जानुनी सदा अब्धिजः पातु मे जङ्घे पातु पादौ विधुः सदा सर्वाण्यन्यानि चाङ्गानि पातु चन्दूखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकम् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्री चन्द्र स्तोत्रम्। नमश्चन्द्राय सोमाय इन्दवे कुमुदबन्धवे विलोहिताय शुभ्राय शुक्लाम्बरधराय च त्वमेव सर्वलोकानाम् आप्यायनकरः सदा क्षीरोद्भवाय देवाय नमः शङ्करशेखर युगानां युगकर्ता त्वं निशानाथो निशाकरः संवत्सराणां मासानां ऋतूनां तु तथैव च ग्रहाणां च त्वमेकोषि सौम्यः सोमकरः प्रभुः ओषधीपतये तुभ्यं रोहिणीपतये नमः। इदं तु पठते स्तोत्रं प्रातरुत्थाय यो नरः दिवा वा यदि वा रात्रौ बद्धचित्तो हि यो नरः न भयं विद्यते तस्य कार्यसिद्धिर्भविष्यति
अहोरात्रकृतं पापं पठनादेव नश्यति। द्विजराजो महापुण्यस्तारापतिर्विशेषतः। ओषधीनां च यो राजा स सोमः प्रीयतां मम। श्री सांब सदाशिव महाकाल चंद्रदेवार्पणमस्तु। अथ श्री ब्रह्मांड विजय श्री शिव कवच। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं। नारायण महाभागो श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः। ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं। पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते। दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं। स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम्। अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया। बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः। त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाधीशः। यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः। यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयं। अगस्त्यश्च पुलस्त्यश्च अभवद् विश्वपूजितः। श्रीशिवकवच। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैररित्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयं। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयं। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः।
इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं। 10,00,000 जपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं। यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेद्ध्रुवम्। तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम्। अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशी। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः। सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेद्ध्रुवम्। इदं कवचम् अज्ञात्वा भवेद् यः शङ्करप्रभुम्। 100,00,000 प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री उमामहेश्वर स्तोत्रम्। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुरधराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चिविष्णुविन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुख्यैरभिवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्याम् अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कङ्कालकल्याणवपुरधराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामभृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणबद्धहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। स्तोत्रं त्रिसन्ध्यं शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। अथ श्री महाकाल स्तोत्रम्। नमस्यामि महाकालं सर्वसम्पत्तिदायकं खर्वं लम्बोदरं नीलम् अष्टनागविभूषितं द्विभुजैकमुखं वीरं कपालकृतशेखरं
व्याघ्रचर्मकटिवेष्टं शतार्धमुण्डमालिनं भावाभावपरिच्छिन्नं जगत्सम्बोधकारकं सर्वभावात्मकं नाथं जगन्नाथ नमोऽस्तु ते। कृष्णवर्णं महातेजं सिद्धसाधकरक्षकं कर्तिकपालिनं नाथं महाकाल नमोऽस्तु ते। व्याघ्रचर्माम्बरधरं महाक्रोधस्वरूपिणां द्वादशादित्यशङ्काशं महाकाल नमोऽस्तु ते। महादंष्ट्राकरालास्यं ललज्जिह्वं शभैरवं महारक्ताभनयनं महाकाल नमोऽस्तु ते। बिभ्रन्नरशिरोमालां नागराजविभूषितं श्मश्रुतुन्दिलकं वन्द्यं महाकाल नमोऽस्तु ते। सभ्रूभङ्गत्रिनेत्रं च ऊर्ध्वपिङ्गोर्ध्वकेसरं युगान्तानलपुञ्जाभं महाकाल नमोऽस्तु ते। त्राशकं सर्वदैत्यानां शृङ्मांसभक्षकं रक्षितारं भक्तिमतां महाकाल नमोऽस्तु ते। सिद्धिसाधनमन्त्रस्य विहेठिज्यनराशनं युगमस्याश्वासदातारं महाकाल नमोऽस्तु ते। संसारजलधिः पारं नौकायानैकगामिनी नौकायाने स्वतेजास्त्वं महाकाल नमोऽस्तु ते। महाकालस्तवं चैतत् यः पठेत् भक्तिमान् नरः भयार्तो मुच्यते भीतिः अरिचिन्ता निवर्तते। महाकालं नमस्कृत्य यथोक्तकुलजन्मतः तेन सुजन्मा भवति सर्वसिद्धिपरायणः। अथ श्री शिवताण्डव स्तोत्रम्। जटाटवीगलज्वलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्यलम्बिताम्भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाः सम्भ्रम भ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षघोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभुः भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलत् धनञ्जयाहुतिकृत प्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डले निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्धकन्धरः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्यसिन्धुरः कलानिधानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः
प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरम् स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अखर्वशर्वमङ्गलाकलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयत्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसत् विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवाट् धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गत्वङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डवः शिवः दृशिद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्त्रयोर् गरिष्ठरत्नलोष्ठयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषोः प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। अथ श्रीचन्द्रकवचम्। अस्य श्रीचन्द्रकवचस्तोत्रमन्त्रस्य गौतमऋषिः अनुष्टुप् श्रीचन्द्रो देवता चन्द्रप्रीत्यर्थं जपे विनियोगः। समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम् एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभं शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चन्द्रमः पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं क्षपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कण्ठं च मे सोमः स्कन्धे जैवात्रिकस्तथा करौ सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कटिं पातु सुधाकरः ऊरू तारापतिः पातु मृगाङ्को जानुनी सदा अब्धिजः पातु मे जङ्घे पातु पादौ विधुः सदा सर्वाण्यन्यानि चाङ्गानि पातु चन्दूखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकम् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्रीचन्द्रस्तोत्रम्। नमश्चन्द्राय सोमाय इन्दवे कुमुदबन्धवे विलोहिताय शुभ्राय शुक्लाम्बरधराय च त्वमेव सर्वलोकानाम् आप्यायनकरः सदा क्षीरोद्भवाय देवाय नमः शङ्करशेखर युगानां युगकर्ता त्वं निशानाथो निशाकरः संवत्सराणां मासानां ऋतूनां तु तथैव च ग्रहाणां च त्वमेकोषि सौम्यः सोमकरः प्रभुः ओषधीपतये तुभ्यं रोहिणीपतये नमः। इदं तु पठते स्तोत्रं प्रातरुत्थाय यो नरः
दिवा वा यदि वा रात्रौ बद्धचित्तो हि यो नरः न भयं विद्यते तस्य कार्यसिद्धिर्भविष्यति। अहोरात्रकृतं पापं पठनादेव नश्यति। द्विजराजो महापुण्यस्तारापतिर्विशेषतः ओषधीनां च यो राजा स सोमः प्रीयतां मम। श्री सांब सदाशिव महाकाल चंद्रदेवार्पणमस्तु। अथ श्री ब्रह्मांड विजय श्री शिव कवच। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम् अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाधीशः यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयं अगस्त्यश्च पुलस्त्यश्च अभवद् विश्वपूजितः। श्रीशिवकवच। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैररित्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयम्। जले स्थले चान्तरिक्षे
स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः। इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं। दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितम्। यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेत् ध्रुवम्। तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम्। अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशी। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः। सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेत् ध्रुवम्। इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुम्। शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री उमामहेश्वर स्तोत्रम्। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुरधराभ्यां नगेन्द्रकन्यावृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चिविष्णुविन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुख्यैरभिवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्याम् अतिसुन्दराभ्यां अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कङ्कालकल्याणवपुरधराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामभृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणबद्धहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। स्तोत्रं त्रिसन्ध्यं शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। अथ श्री महाकाल स्तोत्रम्। नमस्यामि महाकालं सर्वसम्पत्तिदायकं खर्वं लम्बोदरं नीलं
अष्टनागविभूषितं द्विभुजैकमुखं वीरं कपालकृतशेखरं व्याघ्रचर्मकटिवेष्टं शतार्धमुण्डमालिनं भावाभावपरिच्छिन्नं जगत्सम्बोधकारकं सर्वभावात्मकं नाथं जगन्नाथ नमोऽस्तु ते। कृष्णवर्णं महातेजं सिद्धसाधकरक्षकं कर्तिकपालिनं नाथं महाकाल नमोऽस्तु ते। व्याघ्रचर्माम्बरधरं महाक्रोधस्वरूपिणां द्वादशादित्यसङ्काशं महाकाल नमोऽस्तु ते। महादंष्ट्राकरालास्यं ललज्जिह्वं शभैरवं महारक्ताभनयनं महाकाल नमोऽस्तु ते। बिभ्रन्नरशिरोमालां नागराजविभूषितं श्मश्रुतुन्दिलकं वन्द्यं महाकाल नमोऽस्तु ते। सभ्रूभङ्गत्रिनेत्रं च ऊर्ध्वपिङ्गोर्ध्वकेसरं युगान्तानलपुञ्जाभं महाकाल नमोऽस्तु ते। त्रासकं सर्वदैत्यानां शृङ्मांसभक्षकं रक्षितारं भक्तिमतां महाकाल नमोऽस्तु ते। सिद्धिसाधनमन्त्रस्य विहेठिज्यनराशनं युगमस्याश्वासदातारं महाकाल नमोऽस्तु ते। संसारजलधिः पारं नौकायानैकगामिनी नौकायाने स्वतेजास्त्वं महाकाल नमोऽस्तु ते। महाकालस्तवं चैतत् यः पठेत् भक्तिमान् नरः भयार्तो मुच्यते भीतिः अरिचिन्ता निवर्तते। महाकालं नमस्कृत्य यथोक्तकुलजन्मतः तेन सुजन्मा भवति सर्वसिद्धिपरायणः। अथ श्री शिवताण्डव स्तोत्रम्। जटाटवीगलज्वलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरवयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाः सम्भ्रम भ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षघोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेधुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभुः भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्ज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वलत् धनञ्जयाहुतिकृत प्रचण्डपञ्चसायके धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डले निरुद्धदुर्धरस्फुरत् कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्धकन्धरः
निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्य सिन्धुरः कलानिधानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरम् स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयत्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसत् विनिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालहव्यवाट् धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गत्वङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तितो प्रचण्डताण्डवः शिवः दृशिद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्त्रयोर् गरिष्ठरत्नलोष्ठयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषुः प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। अथ श्रीचन्द्रकवचम् अस्य श्रीचन्द्रकवचस्तोत्रमन्त्रस्य गौतमऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीचन्द्रो देवता चन्द्रप्रीत्यर्थं जपे विनियोगः। समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम् एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभं शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चन्द्रमः पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं क्षपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कण्ठं च मे सोमः स्कन्धे जैवात्रिकस्तथा करौ सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कटिं पातु सुधाकरः ऊरू तारापतिः पातु मृगाङ्को जानुनी सदा अब्धिजः पातु मे जङ्घे पातु पादौ विधुः सदा सर्वाण्यन्यानि चाङ्गानि पातु चन्दूखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकम् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। अथ श्रीचन्द्रस्तोत्रम् नमश्चन्द्राय सोमाय इन्दवे कुमुदबन्धवे विलोहिताय शुभ्राय शुक्लाम्बरधराय च त्वमेव सर्वलोकानाम् आप्यायनकरः सदा क्षीरोद्भवाय देवाय नमः शङ्करशेखर युगानां युगकर्ता त्वं निशानाथो निशाकरः संवत्सराणां मासानां ऋतूनां तु तथैव च ग्रहाणां च त्वमेकोषि सौम्यः सोमकरः प्रभुः
ओषधीपतये तुभ्यं रोहिणीपतये नमः। इदं तु पठते स्तोत्रं प्रातरुत्थाय यो नरः। दिवा वा यदि वा रात्रौ बद्धचित्तो हि यो नरः। न भयं विद्यते तस्य कार्यसिद्धिर्भविष्यति। अहोरात्रकृतं पापं पठनादेव नश्यति। द्विजराजो महापुण्यस्तारापतिर्विशेषतः। ओषधीनां च यो राजा स सोमः प्रीयतां मम। श्री सांब सदाशिव महाकाल चंद्रदेवार्पणमस्तु।